उतरी बेबे, या तो नंबरदारनी है। भाभी, राम राम। हाँ, राम राम देवर, राम राम। ओ देवर, एक गिलास पाणी प्या दे, जमा थक गई, इतनी दूर ते ल्याई हूँ, इसा भार्या झोला ठाए। ठीक है भाभी, पाणी तो प्या दूंगा। वो तेरला छोरा पंचर ले गया था लुआ के, वो पीसे पहुंचाए, अभी तक कोनी आए। ओ देवर, थारे शर्म लिहाज तो कती ए कोनी, नू भी कोन देखो, बाहर भीतर तै आदमी आया है, आन दे टोक ली, 5 रुपया बाबत है। भाभी, बात पीसां की कोनी होंदी, बात ब्योहार की हो है। अर थारा ब्योहार, थारा नहीं हो जाए, पाणी में डूब रहा जमा। ठीक सै देवर, प्या दिया तन्ने तो पाणी, मेरे छोरा ने भेजूंगी 5 रुपये देके, तेरे मुंह पे मार के जावेगा वो। जाण दे मन्ने एक बार घरां, पहले तो इन्हीं घरक्यां ने जाकर रोऊंगी, सारे गाम में बेइज्जती करवा राखी है। इसी दिखदी नहीं, आई थी चाल के, किसे के पीसड़े दिए न जांदे, पाणी घूंट प्या दे ना चाह प्या दे, बस इनका सुक्की डिठोरा और सुक्की राम राम मार दो। बता भाई जगड़, मिस्त्री आदमी तो फिर भी के दिक्कत आ रही, जमा ए कूलिंग कोनी करदी या तो। दिक्कत के थी सरपंच, या तो सर्विस मांग रही है, इसकी सर्विस करवा। इस बात का तो मन्ने बेरा ही था, बाकी तन्ने भी कई बार बताई, ज्ञान घाटे लागे मन्ने तेरे में। सरपंच, जितना ज्ञान सै उतना तेरे तै बता ही दिया, घणे मजे क्यों लेवे है? तन्ने मन लागू है, खोए हैं 4 साल मिस्त्री धोरै, कुछ नहीं हाथ का काम सीख्या, हाथ का काम जो कोई कहने कोन जाण देवे। सरपंच, हाथ का काम के मैं इबका सीख रहा हूँ, हाथ का काम तो मैं आठवीं में सीख गया था। आठवीं में? और सरपंच, फ्रिज चाल्या साला गलत कामां में। है वो तो क्यों फद्दू बना रहा है, मिस्त्री बुलाए करवाऊंगा सांझ ने कूलिंग। एक बात तो सरपंच, एसी लुवाए का ले तो गया रहनी है, अगली गेड़ा मैं भी लुवाऊंगा। तू तो लुवावेगा भाई, सना ताई के 1.5 लाख से बढ़ रहा है, कंधी को आंधी झोटी। बस सरपंच, अपना तो काम ही हुआ लोगां ने चपड़न का। हाँ सरपंच, वो आ गई छोरी 14 वाली गाड़ी लेके। अरे यार, के लेणा है सवेरे सवेरे? सरपंच, मैं तो परला कमरा में लुकूं, थोड़ा संभालिए काम ना। जा भी। आण दे ले। ना, सरपंच आंगण में तो कोनी, मन्ने नू लागे ऊपर है चुबारे में, उत्ते बोलता सुने। चल, उत्ते चालांगे। अरे ओ लंगड़े, चढ़ जागा पैड़ियां में के, आ गोदी ठा के लेके चालूं तन्ने। मैडम जी, एक बार आदेश करो, ये तो की पैड़ी, मैं चढ़ जूं आप पे। भूंडी शक्ल के, ओ भूंडे थोबड़े के, सही कही है किसे ने, लंगड़े में एक रग फालतू पाया करे। मेरी बात सुन, जब मन्ने कोई चढ़वाना होगा, के तू ए पाओगा? और के ताई सुना, इस तै पहला तो मैं भी हूँ। ओ भूंडी शक्ल के, दोनों के दोनों कमीन हो रहे हो। चलो सरपंच धोरै, ना तो दोनों की तनख्वाह मार लूंगी। अजय ताई सना। ओ सरपंच जी। सरपंच है। कित मर गया? आ गया री ताई, आ गया। हाँ, के बात होगी? ओहो सरपंच, तू मेरी बात पे ध्यान दे। लागे ढंग तू उस दिन की बात का बुरा मान रहा सै। मैं फिर भी तेरी ताई लागू सूं। अर उम्र में तेरे तै बड्डी भी सूं। हाँ ताई, बड्डी है जे बाल कन्नू तू थोड़ा मिड्डी घुमाया करे है, तन्ने कुकर बेइज्जती करे गए उधर घरां में। रे सरपंच, तू तो खामखा बातां का बुरा मान गया। और फिर ताई बेटा, हाँ, के बात होगी? इतना बुरा नहीं माना करते। बेरा के बात है ताई है? हाँ। ये मिट्ठी सवाल ना देवे मेरा मुंह में। इन बातां तै मैं लिकड़ रहा हूँ। तू न्यू बता दे तेरी मर्ज के है, वा पूरी करवा। सरपंच, एक तो इतना घाम, ऊपर तै तेरी ताई ने खड़ी रखेगा। चल बैठ के बात करते हैं आप। आ जे ताई, बैठ जे, तू के बिना बैठे मानना। ठंडा ताता ले होगी किमे? सरपंच, ठंडा ताता की तो रहने दे, और जो मेरी मुद्दे की बात है ना, तो वा सुन। हाँ ताई, बता फिर, मन्ने बेरा था बिना मर्ज तो आवे आवे कोनी। के दिक्कत होई? तन्ने भी परेशानी का सामना करना पड़ जाएगा। सरपंच, हो जाए किसे किसे की मजबूरी। वो जग्गू है ना, दुबई के व्यापारी तै भैंस खुलवाई थी, 5 दिन हो ले करार तै ऊपर ऊपर, रुपया एक नहीं आ लिया। और तन्ने तो बेरा ही है, मैं रुपया लेकर कितनी तेज सूं। 4 लाख रकम थोड़ी नहीं होंदी। ताई, जद मैं मेरा रुपये तेरे धोरै लेने का, तन्ने के कही थी, प्यासा कौवा प्यासा ही रहूगा। और जग्गू का तन्ने फिर बेरा है, मैं तो खाली मटका भी तोड़न वाले हैं। सही है ताई, मैं क्या कर सकूं फिर इब? अपने आप नबेड़ो, मैं किस किस के रुपये दुआऊंगा? अच्छा सरपंच, तू न्यू ए सरपंच बनाया था के? आगे तै वोटां की उम्मीद भी ना राखिए। देख ताई, मेरा जग्गू भी खास है और मेरी तेरे गेल्यां भी लिहाज सै, तू बीच में नहीं आ सकता ताई। तेरे पे बंदे हैं, अगले गेल्यां लड़ो, रुपये कढवाओ, बोल बतला तै कढवाओ, मन्नै कोई मतलब नहीं ताई। देख, मन्नै बीच में ना ल्यावे। चौकी थाने वाले मेरे धोरै ना आइए, देख मैं किस किस तै भुंडाऊंगा। और वो भी तन्नै वोटां की धमकी देवै है, 1.5 लाख की बांह पहले दे रखी तन्नै मेरे। ए ताई सना, क्यों इसके आडे खावै है? आपां अपणे दम पर रुपये कढवावांगे। अर चल ओ खड़ी तौली। छोड़ ताई, इतनी बेइज्जती नी सहन करया करदी, चालांगे। उठ ले ताई। ठीक है भाई सरपंच, जाऊं सूं। अर तन्नै तो मेरा बेरा ए सै, जग्गू नै खा कै डकार भी नहीं लूंगी मैं, फेर बीच में ना बड़ जाइए। ए ताई सना, तू उती खा कै हजम करिए अर चाहे उती घूमिए, मन्नै कोई आंट नहीं। मेरे 1.5 लाख की तांड मारनी थी, तन्नै मार दी, आगे की आगे देखे जा, निबेड़ अपना काम। अरे सरपंच, कटगी के रहण दे? गई। सही दबड़का दी तन्नै तो। मन्नै तो दबड़का दी, न्यू कहती जग्गू नै खा कै डकार भी कोनी ल्यूंगा, हजम कर जूंगी, न्यू कर जूंगी। इनकी ऐसी तैसी कर देंगे, इनके इसे मारां बांगड़, ये बोलते भी कोनी है। बस ठीक सै, कुछ भी दिक्कत हो नी, घंटी खड़का दिए। कोई बात नहीं, ठीक आज है। वो कब रखे? चल। मैं न्यू सोच के होई थी राजी, न्यू सोच के होई थी राजी, कि मेरा भी यो ब्याह हो गया, मेरे मन की मन में रही पिया, यो न्यारा न्यारा राह हो गया। फिर तेरी नौकरी। अ छंगे, ये गाजर मूली ये बीज तो बढ़िया ल्या रह्या होगा, कदे ये फुंगनी फुंगनी ही जामै। इनकी चिंता ना करे काका जग्गू, गाजर मूली तो अपणा गांव आला सरपंच तै बड़ी बड़ी होगी। रै गाजर मूली तो हो जाएगी, यू परला के करण लाग रहा है? रै, रै, ये लाई लुई ना पाड़ै। काका, के बताऊं, 4-5 दिन हो गए, जमा माटी खाण नै जी करै है। रै बेटा छंगे, यो भी तेरी माँ रांड नै जामणा था माटी खाणा सांप। ना, ना, रुपये नहीं मर सकते, रुपये नहीं मर सकते। 4 लाख, छोटी मोटी रकम ना होती 4 लाख, मन्नै तो किसे के कदे 4 रुपये भी ना छोड़े। ओ सेठी, कित मर गया भुंडे शकल के, उरे नै मरे। आ गया, आ गया ताई सना, क्यों रुक्का पुकार हो रही तू? साळ्यो, थमनै यो एक काम रह रहा है, खाणा, लैटरिन में जाणा। अर वो लंगड़ी घोड़ी कड़ै मर रही सै? ताई सना, वो तो अपनी झोटी नै रुलवाण जा रहा है, तो मन्नै बता के काम है, मैं करूंगा। रै सेठी, मेरे तो बीपी हाई होण लाग रहा है, मेरे तो न्यूए समझ में ना आ रही, मैं रुपये क्यूकर कढवाऊं। वो सरपंच भी नाट गया रुपये कढवाण तै। ताई सना, थोड़ा सब्र कर, के बेरा दुबई आला शेख फोन ठा ले। वो दुबई आला शेख फोन ठावैगा जब ठावैगा, पर यार जग्गू नै जो बेइज्जती करी है ना, पहले हमें यो ठाणा पड़ेगा। इसका किमे इलाज बता। ओहो ताई सना, तू क्यों भुंडी हो है? वो अपना थानेदार रहा, बुल्ला सिंह, वो कद काम आवैगा। वाह बेटे सेठी वाह, या तो तन्नै कती एक नंबर की बात याद दवाई। अर वो बुल्ला सिंह तो अपनी नरी देसन की पेप्सी पी रहा है। चल, थाने में चालांगे, गाड़ी काढ। थाना में? ताई सना, थाना में के काम है अपना? अरे ओ लंगड़ी घोड़ी, उस जग्गू का भी तो इलाज बंधवाणा है, जब उस बुल्ला सिंह धोरै जाण लाग रहे हाँ। ओ बुल्ला सिंह धोरै जी, वो तो बड़ा हैंडी थानेदार है जी। चालो, उसतै तो मन्नै भी मिले कई दिन हो गए। इसकी बात खत्म नहीं हुई है, कई बार समझा रहे, इसके मुंह नै बंद रखा करे। थाणेदार अब्दुल्ला सिंह कह दे है मन्ने, जे बोहड़ के चोरी कर दी नी, चूतड़ न्यारे, टांग न्यारी कर दूंगा। थाणेदार साहब, इब तो आपकी उम्र रिटायरमेंट की हो रही है, रिटायरमेंट ले ल्यो। अरे हवलदार, तन्ने मेरी रिटायर में के फायदा है भाई? आड़े तो दो अन्ने मिले देंगे, ओड़े घरां तो खामखा ही डांट के पाछ फूकणे पड़ेंगे। थाणेदार साहब, आप आड़े तंग हो रहे हो, घरां जाओ, गर्मा गर्म खाणा मिलेगा, गर्मा गर्म पाणी मिलेगा, बढ़िया सेवा होगी। आप तो आड़े तंग हो रहे हो। मेरी नी करी भाई तमने इसी तिसी भी, थारी मर्ज बताओ, थारे के मर्ज है मेरे जाणे में? थाणेदार साहब, ये पीसे आप कल्ले कल्ले बचाओ हो, म्हारे कानी तो कोनी को दिल लाण देंदे। और के थाणेदार साहब, सारा आप जीम जो। ओहो, थारे तो या मर्ज है, थारे कानी भी दो दो बुड़की फेंक दूंगा, ना चिंता करो। थाणेदार साहब, गात का तो आपने जमा जोड़ा कर रख्या है, गात तो इसा ले रहे हो जणू चबड़ के बगा रख्या है। ओ हवलदार, बाहर का तो तामे चबड़ जाओ, भीतर आवो उत्ती मैं चबड़ जाऊं, थारे खातर मैं करते लियाऊं। जनाब जी, जनाब जी, गलती होगी म्हारे पै, लखाइयो म्हारे कानी भी। अब्दुल्ला सिंह थाणेदार कह दे, मणस बणा दूंगा। ठीक रहा करो मेरे ते डर के ने। रे माटी खाणे, तू भी किमे खबरबाड़ी लिया करे, के कुछ हो रहा एरिया में। रे थाणेदार बुल्ला सिंह, तेरे होते हुए एरिया में के दिक्कत हो सके है? सारा सौदा न्यूए डाट राख्या सै। री ताई राम राम, तेरा आशीर्वाद है। रे बुल्ला सिंह, ताई का आशीर्वाद तो तेरे पे सदा ही रहेगा। रे हवलदार, ताई खातर कुर्सी तो ल्या, बैठ जाएगी। और बुल्ले सिंह, नौकरी नाकरी सही चाल रही है? री ताई सना, काचे कट रहे है जमा, तेरी सुणा के ज्ञान है? के सुणाऊं बुल्ले, दुखिया आ रही हूँ। अर आज तेरा टाइम आ गया है देसण दारू की पेप्सी का फर्ज पूरा करण का। आगी समझ में? वो जग्गू नहीं है, जग्गू ने के करा, कोई दुबई का व्यापारी बुला के अर मेरी भैंस टपवा दी। बात 4 लाख रुपया में हुई थी, 5 दिन तो ऊपर का करार हो लिया, 1 रुपया नहीं आया। जमा जीणा हराम कर रखा है और मेरा तो बीपी लो और होता जा है। रे ताई, म्हैसां व्यापार में कड़ै फंसगी, म्हैसां मरे ओड़े रुपये नहीं आया करते, इनकी कोसी लिखा पूंजी होवे है। अच्छा बुल्ला सिंह, तेरे थाने में यो जवाब मिलेगा मन्ने? मेरी देसण की पेप्सी का यो फर्ज निभाओगा तू? ताई, गरम ना होवे, पीसे तो तेरे आंदे कोनी, बाकी सारियां की रेल सी चला दूंगा, सारा टाबर की मर मर। जा रे, ताई खातर ठंडा ल्या, भीतर सीळा होगा। ठीक है बुल्ला सिंह, समार सारा ने, मन्ने तो मेरी बेइज्जती का बदला लेने का मतलब है। अर रही बात रुपया की, रुपये तो मेरे खरे हैं, आ जाएंगे। वो व्यापारी मन्ने बुआर का कति खरा लागे था। ताई सना, तेरी बात के टालूंगा, सारा टाबर के बेर से छांग दूंगा। थाणेदार साहब, या बात तो आपकी ठीक सै, फिर आप उन्हें ठा के कुकर ल्याओगे? उन पर कोई केस कास तो कोनी? अरे छोरे, केस लाणा तो म्हारा हाथ सै, आप ला जांगे हमें केस, बता रहा हवलदारी दे। ताई सना, उनका घरां एक देसण की पेप्सी टेक आ, अर म्हारे धोरै कर दिए कॉल है, ठीक, हमें उनका रेड मार के ना सारा टाबर न ठा ल्यावांगे। वाह भाई बुल्ले सिंह, दिमाग तो घणा तेज ले रहे हो थम। ताई, दिमाग तो है, जहन कम रह रही है बुढ़ापे के हिसाब से। कोई ना बुल्ले सिंह, तू जग्गू के टाबरां न चक, मेरा काम हो लेने दे, फिर तन्ने बढ़िया से शिलाजीत दूंगी। फिर देखिए तू एक पैर छोड़ के कूदता नहीं हांडे तो। ताई सना, तो चाल उनके टेक इतने पेप्सी की बोतल, और म्हारे धोरै कॉल कर दिए, और फिर मैं उनकी मणस बनाऊंगा। ठीक है बुल्ले, चल रे।